आज तो मजा आ जाही भाई। काय मजा आही रे? गुरुजी ह बोले हे कि आज दोनों झन ला मार मार के पढ़ाहूं कहिके। हव भाई, सावधान रहन, नहीं तो गुरुजी ह आवतेच होही। ओ दे आवत हे रे, बाहर ले आवाज आत हे। हव रे, हव रे, सावधान रहन। नमस्ते गुरुजी, नमस्ते। नमस्ते गुरुजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसे मस्ती करत हव रे? नहीं करन गुरुजी। नहीं करन गुरुजी। आज मैं तुमला बढ़िया विषय ले पढ़ाहूं, ठीक है? हव गुरुजी। हव गुरुजी। आज के विषय हे रामायण और महाभारत के, ठीक है? जी गुरुजी। जी गुरुजी। राम, तैं बता, रामायण में रावण ला कोन मारिस? गुरुजी, रावण ला ना मैं मारे हंव। तैं मारे हस, तैं मारे हस। कैसे तैं मारे हस रे, हैं? गुरुजी, हमर गांव में रामलीला होथे, त मैं ह राम बने रहेंव, तब मैं रावण ला मारेंव। अच्छा, सही जवाब, सही जवाब। श्याम, तैं बता, महाभारत में कंस ला कोन मारिस? गुरुजी, कंस ला तो मैं मारे हंव। तैं मारे हस, तैं मारे हस। कैसे तैं मारे हस रे, हैं? गुरुजी, हमर गांव में कृष्णा लीला होथे, त मैं ह कृष्णा बने रहेंव, त कंस ला मैं मारेंव। अच्छा, सही जवाब, सही जवाब। राम, तैं बता, लक्ष्मण हा सुर्पनखा के नाक ला काबर काटिस? काबर काटे रिहिस रे लक्ष्मण हा तोर बहिनी के नाक ला? मैं काय जानहूं बे, जाके तहीं हा पूछ ना। काय रे, मैं तोला पूछत हंव त तैं ओला काबर पूछत हस? गुरुजी, लीला में एकर बहिनी हा सुर्पनखा बने रिहिस, त उही ला पूछत हंव कि लक्ष्मण हा तोर बहिनी के नाक ला काबर काटिस कहिके। त नहीं मालूम हे कहिके बोल ना, का एती ओती पूछथस? त गुरुजी, तहीं बता ना। सुर्पनखा हा सीता माता ला जान से मारत रिहिस, तब लक्ष्मण हा सीता के रक्षा करत सुर्पनखा के नाक ला काट दिस। वाह, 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 गुरुजी, अच्छा उत्तर बताए हव। तो ठीक है, 5-10 मिनट कुछ पढ़ाई करो, मैं थोड़ा सा स्कूल के काम ला करता हूँ, ठीक है? ठीक है गुरुजी, ठीक है गुरुजी। गुरुजी, हमन एक ठन आप मन से प्रश्न पूछना चाहत हन। बोलो, काय प्रश्न पूछना चाहत हव? तैं बोल ना तबे, तैं बोल ना बे। बोलो, बोलो, बिंदास बोलो। हमर मन के कहना रिहिस कि हमन एक ठन रामायण बनाथेन का? त कैसे करे ल पड़ही? गुरुजी, मोर कहना रिहिस कि रावण के जैसे तोर मेछा हावे, त तैं हा रावण के रोल ल करबे का? और मैं राम बनहूं। और मैं लक्ष्मण बनहूं। दोनों भगो बे, पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं है, नाटक करत हो साले हो। और तुमन काय देखत हव, हैं? जाओ घर।